परदेश जइबा त टटका माल का होई। कहतर की सुनतनी गवना करा के सैया गइल गुहाटी, कसहू बितावो तानी धके रोज पाटी। ई बताई रउरा की कुली का होई? अरे दुकानदार ना होके तई दुकान का हो? कौन काम के बा? आँख का गजरा माथ के बिदिया का होई? आँख का गजरा माथ के बिदिया रेशमी बाल का होई। अरे राजा परदेश जइबा त टटका माल का होई। तरीके हुआ प्रदेश में जब चल जाए तो बताई हमार दासा जाए परदेशवा में चिट्ठी ना पेठाई। कहीं ना बलमुआ कैसे दिनवा बिताई। लास्ट में कहता रही मास्टर पिया विजेंदर सुनीला अंदर, पिया विजेंदर गुनीला अंदर गुलाबी गाल का होई। अरे राजा परदेश जइबा त टटका माल का होई। परदेश जइबा त टटका माल का होई का होई। लेकिन आज विषय पर कि रामचार भाई के बरात पहुंचल बा मिथिला में। बरात जब मिथिला में गईल ते बबुआ द्वार पूजा भइल। द्वार पूजा भइले के बाद बरात गईल जनमासा में, जहाँ की बेटिया पक्ष से धुरछा के पानी जला, बेटहा का ओर से दुल्हन के नहवान के कपड़ा आवेला। चारों बहन जानकी के नहवान भइल विधि अनुसार। एकरा बाद देखो बबुआ अंगना में भसुर जी आवेले गुरहथे खातिर। अब देखो भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी आंगन में आवतनी। एजी कैसन भाव बा, बड़ा सुंदर एगो भाव आई जौना के कन्यादान कहल जाला। सब दान से महादान कन्यादान। भगवान राम आंगन में आवतनी, सखी लोग के तनी एजी भाव आ गई। भिखारी ठाकुर याद आ गईले कि अइले सुनैना के आंगनवा पहुनवा राघो। अइले सुनैना के आंगनवा पहुनवा राघो। केहू सखी गावत रहली, आरती सजावत रहली। ए सखी सब कर जुड़ाइल बा नयनवा पहु